राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है हमन के एलके साहू ब्लॉग में। संगवारी हो, हमारे यहाँ कस के हवा गर्रा चालू हो गए संगवारी हो। देख सकते हो, ये जैसे बहुत ज़्यादा हवा गर्रा चालू हो चुके हवय और बहुत ज़्यादा है संगवारी हवा गर्रा। ये देख सकते हो, लाइट ह लुहुर लाबर करे चालू कर दे हे और कस के बादर बने हे, जैसे बादर बने जना मन एकदम तगड़ा तरीका से पानी आ गए, जैसे टाइप के बहुत खतरनाक टाइप के पानी, मतलब पानी गिर जैसे टाइप के मौसम है, एकदम बन गए, एकदम काला काला हो गया अचानक से एकदम। और अभी बजत हे दोपहर के 12 बज के कुछ मिनट होए संगवारी हो, भूल गए, 12 बज के कुछ मिनट होए। खतरनाक टाइप के मौसम बन गए, बहुत दिन हो गए पानी वानी नहीं गिरे हे और बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे। और आज गिर गया पानी वानी तो बहुत अच्छा है। देखथन आज पानी वानी गिरत हे कि नहीं गिरत हे। मौसम तो बहुत ज़बरदस्त कर चुके हैं, तो आवाज़ इतनी साफ नहीं आती तो फिर कुछ नहीं कर सकूँ मैं, हवा गरत हे। तो संगवारी हो, दबा के पानी गिरिस संगवारी हो, भगवान कम से कम सुनिस तो बात ला। बड़ दिन के बाद अतका कन पानी गिरे संगवारी हो, मस्त टाइप के पानी गिरत हे। आइस तो एकदम आराम से, ऐसे धीरे धीरे, जैसे पानी वानी कुछ गिरबे नहीं करे तैसे। और संगवारी हो, मस्त तरीका से पानी गिरत, देख सकत, थोड़े से कन टाइम होए, ज़्यादा टाइम नहीं होए, तो मस्त भरे बर धर ले हे दे गड्ढा गड्ढा है, ऐसे ले पूरा चुहत हे, देख सकत हे दे छानी वानी में, तो बढ़िया वो तरीका से पानी गिरे ल धर ले हे। दिल ह जाके खुश, मजा, बहुत जबरदस्त लगी संगवारी हो। कसे पानी गिरत हे मस्त एकदम, 1 घंटा अगर अच्छा से गिर दी ना तो पूरा चकबक हो जाए, चारों मुड़ा एकदम मस्त भरी भरी, जबरदस्त टाइप से। अब का बताऊँ आप मन ला, गरजत नहीं है, मस्त पानी अच्छा तरीका से गिरत हे पहली बार। संगवारी हो, अभी गिरिस हे बढ़िया वाले पानी एकदम तरीका से। और मैं आ चुके हूँ अभी अपन गांव के तालाब तरफ, देख सकते हो ये तालाब हरे पीछे के। तो संगवारी हो, एती बर आए हैं, देखता हूँ जैसे थोड़ा भी पानी, एक कनिक भी पानी नहीं बचे हुए, जो भी है एमा रुके है, तेने एमा रुके है। बाकी से रोड में देख सकते हो ये दे, एक बूंद भी पानी नहीं रुके है, पूरा सूख गए है। एक थोड़ा भी पानी, एक मतलब इतना पानी गिरे है, फिर भी देख सकते हो एक बूंद भी पानी नहीं रुकिस, एक बूंद भी पानी नहीं है। थोड़ा थोड़ा कच्चा टाइप के दिखत हवय, वो भी पूरा सूख गए हवय। तो एक कनिक भी पानी नहीं रुके संगवारी हो। अभी मैं जात हूँ खेत, अभी तो तरफ आए रहे हूँ, जात हूँ खेत। अब आगे तीर पास में तो वहाँ पानी थोड़ा बहुत है कि नहीं, ओला देख के आऊँ, काबर कि वहाँ पानी रहना जरूरी है। और कतना कन रुकिस कि का होइस, तेला देख के आए। एती बर तो पानी नहीं दिखत हे, शायद ओ मेर पानी होही त हो जही। मोला तो नहीं लगत कि मेर पानी रुके होही करके, काबर कि 5-7 दिन हो गए पानी नहीं गिरे रहिस हवय। 5-7 दिन के बाद, अउ घाम भी तगड़ा करत रहिस, तो एकदम सूख गए हवय। पिछले ब्लॉग में देखे आप मन ह कि दवाई ववाई छींच के आए रहे हैं, तो दवाई छींचे वाला है लगभग 7-8 दिन के बाद खुलही संगवारी हो वीडियो ह, मतलब लेट लेट से डलथे। जो पिछला ब्लॉग है ना, वो मन डलत रहिथे धीरे धीरे। ओकर बाद जो अगला बना रहिथँव, वो ब्लॉग, जैसे ये ब्लॉग ह आज बनात हँव मैं ह, तो ये आज संडे हरे, तो आज संडे के बाद अगले संडे के लगभग खुल जही ब्लॉग, अगले संडे तक पहुँच सकत हे, है ना। तो अभी 20 तारीख के हरे आज, और संडे हरे, तो आज के बाद 20 तारीख, मतलब वो अगले संडे खुलही। तो लेट हो जाथे संगवारी हो, पिछला ब्लॉग जो बचे ना परसों पहली वाला, तो है अब दवाई छींचे हन, लगभग 3-4 दिन हो गए दवाई छींचा, पानी वानी नहीं गिरत रहिस हे। आज गिरिस हे, देख करिए पानी बचे, यहाँ से जाना सीधा मोला वहाँ ती बर। त संगवारी हो, थरहा लगत हवय ये बड़े खेत में जो बचे रहिस हे, ओकर ओ पार वाले मोर खेत हरे। तो फिलहाल ओमा ल जाना है, वहाँ जाना है मोला, और एमा ले पैदल जाना है। फिर वही चप्पल मैं पहन के आ चुके हूँ, जेने तगड़ा टाइप के नुकसान पहुँचा है। पूरा फंस जाथे संगवारी हो, पीछे तरफ छिटक जाथे पूरा, ऐसे है। पैदल जाए ल पड़ही ओतका दूरी। जहाँ तो जहाँ, नहीं तो कोई गारंटी नहीं। अगर अच्छा रही तो जहाँ, अगर नहीं रही अच्छा तो नहीं जाओ। अभी बादर करे संगवारी बढ़िया से, घाम वाम नहीं करे हो, मस्त हवा करत हे थोड़ा थोड़ा, सर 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 सर। अब वहाँ जाके देखत हँव पानी रुके कि नहीं रुके हे। ये मेर के टेंशन नहीं है संगवारी, टेंशन वो है कि दवाई छींचे हैं, पानी वानी अच्छा से ओती गिरे होथे कि नहीं, तो ओती पलहरा गिरे थे, एती ज़्यादा गिर जाथे, कभी एती ज़्यादा गिरे थे, ओती पलहरा गिर जाथे, ऐसे हो जाथे। थोड़ा दूरिहा में ना खेत है तो बढ़ जाथे पानी बीच में। तो देखथन ओती नहीं जाऊँ अभी, काबर कि ओती थोड़ा लंबा परही, वो चप्पल भी आने पहिन रहे हूँ, ओतका दूर के जात ले टूट जही अगर पानी ओती गिरे होही त। गिरे होना चाहिए कि थोड़ा दूर में भले, लेकिन पानी वानी गिर जाथे। फिलहाल एक खेत जात हूँ, पानी वानी गिरे कि नहीं गिरे, मतलब सॉरी, कतेकन पानी माढ़े हे कि नहीं माढ़े देख के। संगवारी हो, ओती बर नहीं जा सकों, काबर कि देख सकथो पूरा चिखले चिखले हे, और प्लस सामने में कुकुर घलो हे काला कलर के, तो ओती जाना कैंसिल। देख सकथो पूरा चिखले चिखले हे, और साइड जाना रिस्की हे थोड़ा सा, और सामने में पार वाला चढ़ा दे हे, तो रिस्की हो सकत हे, एकर वजह से ओती जाना कैंसिल। तो अभी फिलहाल यही साइड में है, टाइम पास कर लेता हूँ, 2-4 मिनट ऐसे घूम लेता हूँ, काबर के साइड आदमी उदमी ज़्यादा, उतना ज़्यादा शाम के समय उतना ज़्यादा नहीं रहे आदमी, मस्त एकदम मस्त हवा करत हे ठंडा ठंडा। और दिन भर संगवारी हो बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, एकदम तगड़ा टाइप के। 12 बजे के पहले ही बहुत गर्मी रहिस हे, 12 बजे के बाद थोड़ा थोड़ा बादल बादल आइस हे, और फिर पैदल भी चलत नहीं बनत हे। बादल बादल आइस तो बढ़िया रहिस संगवारी हो, ओकर बाद ठंडे ठंडा हे, थोड़ा पानी गिरिस, थोड़ा नहीं बहुत पानी गिरिस हे, लेकिन अब 7 दिन के एकदम खखाए भुइयां हे, तब पूरा तीर दिस। थोड़ा भी पानी नहीं बचे हे, लेकिन कच्चा कच्चा हे पूरा रास्ता भर, वही हाल।